जोहार संगी हो, मैं आप मन के मितान अमित चौहान। भाई बंधु हो, आज बात करत हन ओ फिल्म के, जउन ह छत्तीसगढ़ सिनेमा के तकदीर बदल दिस। नाम हे मोर छइहां भुइयां। हाँ, ये वो फिल्म आय, जउन ला टाकीज वाले मन शुरू-शुरू म ठुकरा दे रहिन, कहत रहिन, "ये छत्तीसगढ़ी फिल्म कहाँ चलही?" फिर देखो ना, 27 अक्टूबर के दिन जब यह तीन ठन सिनेमा घर रायपुर म बाबूलाल, बिलासपुर म मनोहर अउ दुर्ग म शारदा म लगिस, त इतिहास बन गिस। डायरेक्टर अउ प्रोड्यूसर सतीश जैन अउ शिवदयाल जैन जी ह एमा पूरा जान लगा दे रहिन अउ ये पहली सिल्वर जुबली फिल्म बनिस हे। अउ हमर हीरो अनुज शर्मा जी ला तो ये फिल्म ह अतना ऊंचाई दिस हे कि आज ओमन सियासत म घलो चमकत हे। सोचो, मात्र 17 लाख म बने ये फिल्म ह लगभग 3 करोड़ के जबरदस्त बिजनेस अपन टाइम म करिस हे। यह सिर्फ फिल्म नहीं आय, यह हमर छत्तीसगढ़ के मान सम्मान, जेन ह बताइस कि हमर बोली, हमर कहानी म कतना दम हे। त बधाई देवव मोर छइहां भुइयां के रजत जयंती म 25 साल के बेरा म। वीडियो बने लागिस होही त चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।